सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूला कर्तव्यं दैवमाह्निकम् कौसल्या सुप्रजा रामपूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरशार्दूला कर्तव्यं दैवमाह्निकम् उत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु उत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु मातः समस्तजगतां मदकैलभारेर्वक्षो विहारिणि मनोहर दिव्यमूर्ते श्रीस्वामिने श्रुतजनप्रियदानशीले श्रीवेङ्कटेशदयिते तव सुप्रभातम् तव सुप्रभातमरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्रवनिताभिर्चिते वृषशैलनाथदयिते दयानिधे अत्र्यादिसप्तर्षजः समपास्य सन्ध्या आकाशचन्द्रकमलानि मनोहराणि आदाय पादयुगमर्चयतुं प्रपन्नाः शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पञ्चाननां जभवषण्मुखवासवाद्याः त्रैविक्रमादिचरितं विबुधास्तुवन्ति भाषापतिः पठति वासरसिद्धिमारात् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् ईषत्प्रफुल्लसरसीरुहनारिकेलभोगद्रुमादिसमनोहरबालिकानाम् आपादिमन्दमनिलस्तः दिव्यगन्धैः शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् उन्मील्यनेत्रयुगमुत्तमपञ्जरस्थाः पात्रावशिष्टकदलीफलपायसाहानि भुक्त्वा सलीलमथकेन सुखाः पठन्ति शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् तन्द्रे प्रकर्षमधुरस्वनया विपन्त्या गायत्यनन्दचरितं दवनारदोऽपि भाषासमग्रमसरत्करचारुरम्यम् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् भृङ्गावलेजमकरन्दरसानविद्लशङ्गारगीतनिनदये सह सेवनाय निर्यात्युपान्दसरसि कमलोदरेभ्यः शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् योषागणेन वरदद्रिविमध्यमाने घोषालयेषु दधिमन्थनतीव्रघोषाः रोषात्कलिं विदधते ककुभश्च कुम्भाः शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् पद्मे समित्रशतभद्रकदालिवर्गाः हर्तुं श्रियं कुवलयस्य निजाङ्गलक्ष्म्या भेरेर्नादमिव बिभ्रति तीव्रनादम् शेषाद्रिशेखरविभो तव सुप्रभातम् श्रीमन्नभीष्टवरदाखिललोकबन्धो श्री श्रीनिवास जगदेकदयैकसिन्धो श्रीदेवतागृहभुजान्तरदिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीस्वामिपुष्कर्णिकाप्लवनिर्मलाङ्गाः श्रेयोऽर्थिना हरविरञ्जनन्दनाद्याः द्वारे वसन्ति वरवेत्रहतोत्तमाङ्गाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीशैलगरुडाचलवेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिवृषाद्रिमख्याम् आख्यां तदीयवसतेरनिशं वदन्ति श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सेवापराः शिवसुरेशरुषाणधर्मरक्षाम्बुनाथपवमानधनाधिनाथाः
बद्धाञ्जलिप्रविलसन्निजशीर्षदेशाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् घाटेषु ते विहगराज मृगाधिराज नागाधिराज गजराज हयाधिराज स्वस्वाधिकारमहिमाधिगमर्थयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् सूर्येन्द्रभौमवधवाक्पदिकाव्यसौरिस्पर्भानुकेतुमिषत्परिषत्प्रधानाः त्वद्दासदासचरमामधिदासदासाः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वत्पादधूलिभरितस्फुरितोत्तमाङ्गाः स्वर्गापवर्गनिरपेक्षनिजान्तरङ्गाः कल्पागमागलनया कुलतान् लभन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् त्वद्व्यापुराग्रशिखराणि निरीक्षमाणाः स्वर्गापवर्गपदमेऽम्बरमां श्रयन्तः मर्त्या मनुष्य भवने मतिमाश्रयन्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीभूमिनायकदयादिगुणामृताब्ध्ये देवाधिदेव जगदेकशरण्यमूर्ते श्रीमन्ननन्दगरुडादिभिरर्चिताङ्घ्रे श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् श्रीमद्मनाभमरुषोत्तमवासुदेव वैकुण्ठमाधवजनार्दनचक्रपाणे श्रीवत्सजह्नचरणागतपारिजात श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् कन्दर्पदर्पहरसुन्दरदिव्यमूर्ते कान्ताकुचाम्बरहकुड्मललोलदृष्टे कल्याणनिर्मलगुणाकरदिव्यकीर्ते श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् मीनाकृते कमठकोलनृसिंहवर्णिन् स्वामिन्वरस्पथतपोधन रामचन्द्र शेषां सुरामयदुनन्दनकल्किरोप श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् येलालवङ्गघनसारसुगन्धिदेहेऽर्थम् दिव्यं वियत्सरदेहेमखडेषु पूर्णम् धृत्वाद्यवैदिकशिखामरजः प्रहृष्टाः तिष्ठन्ति वेङ्कटपते तव सुप्रभातम् भास्वानुदे विगतानि सरोरुहानि सम्भोरुजन्ति नदैः खगवो विहङ्गाः श्रीवैष्णवास्त्वदुतमर्थितमङ्गलास्ते धामाश्रयन्ति तव वेङ्कटसुप्रभातम् ब्रह्मादयस्पुरवरास्तमहर्षयस्ते सन्तः सनन्दनमुखास्मथयोगिवर्याः धामान्तिके तमहिमङ्गलमस्तु हस्ताः श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् लक्ष्मीनिवासनिरवद्यगुणैकसिन्धो संसारसागरसमत्तरणैकसेतो वेदान्तवेद्यनिजवैभवभक्तभोग्य श्रीवेङ्कटाचलपते तव सुप्रभातम् इत्थं वृषाचलपतेरिह सुप्रभातम् ये मानवाः प्रतिदिनं पठितं प्रवृत्ताः तेषां प्रभातसमये स्मृतिरङ्गभाजाम् प्रज्ञां वरार्थसुलभां परमां प्रसूते कमलाकुजोजुगकुङ्कुमदानियतारुणितातुरनीलतनो कमलाजतलोचनलोकपदे विजये भव वेङ्कटशैलपदे
स चतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौलिमने शरणागतवत्सलसारनिधे परिपालय माम् वृषशैलपदे अतिवेलदयातमधुर्विग्रहैरनवेलकृतैरपराधुशतैः भरितम् वरितम् वृषशैलपदे परया कृपया परिपाहि हरे अधिवेङ्कटशैलमुदारमदे जनताभिमताधिगतानरतात् परदेवतया गदितान्निगमयि कमलादयितान्न परङ्कलये कलवेणुरवावशगोपवधूषदको निवृतात् स्मरकोटिसमात् प्रतिपल्लविकाभिमतात् सुखदात् वसुदेवसुतान्न परङ्कलये अभिरामगुणाकरदाशरथे जगदेकधनुर्धरधीरमदे रघुनायक राम रमेश विभावरदा भवदेवदया जलधे अपनीतनयागमनीयकरं रजनीकरचारुमुखाम्बुरहम् रजनीजरराजतमोमिहिरं महनीयमहं रघुराममये सुमुखं सुहृदं सुलभं सुखदं सुनुजं च सुखाय ममोघचरम् अपहाय रघोद्वहमन्यमहं न कथं जनकञ्जन जातु भजे विना वेङ्कटेशं ननाथो ननाथस्तदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ अहं दूरतस्ते वदाम्भोजयुग्म प्रणामेच्छयागत्य सेवां करोमि सकृत्सेवया नित्यसेवा फलं त्वं प्रयच्छ प्रयच्छ प्रभो वेङ्कटेश अज्ञानिना मया दोषानशेषान् विहितान् हरे क्षमस्वत्वं शेषशैलशिखामणे ईशानान् जगदास्य वेङ्कटपतेर्विष्णाः परां प्रेयसीम् तद्वक्षस्थलनित्यवासरसिकाम् तत्क्षान्तिसंवर्धिनीम् पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगाम् पद्मासनस्तां श्रियम् वात्सल्यादिगुणोज्ज्वलाम् भगवतीं वन्दे जगन्मातरम् श्रीमन्कृपाजलनिधेरुत सर्वलोक सर्वज्ञशक्तनतवत्सल सर्वदेशिन् स्वामिन् सुशीलसुलभाश्रितपारिजातश्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये आनो परार्पितसुजातसुगन्धिपुष्पसौरभ्यसौरभकरौ समसन्निवेशौ सौम्यौ सुदानुभवनेऽपि नवानुभाव्यौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये सद्यो विकाससमुदित्वरसान्द्रनागसौरभ्यनिर्भरसरोरहसाम्यमार्ताम् सम्यक् विलेखयन्तौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये सरेखामयध्वजसुधाकलशादभद्रवज्राङ्कुशाम्बुरहकल्पकशङ्खचक्रैः भव्यैरलङ्कृतधरापरदत्वजिह्नैः श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये ताम्रादरत्युतिपराजितपद्मरागवाह्यैर्महोभिरविभूतमहेन्द्रनीलौ उद्यन्नकाम्बविरदस्तशशाङ्गभासौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये सप्रेमभीतिकमलाकरवल्लभाभ्याम् संवाहनेऽपि सपदिक्लममादधानौ कान्दाभवाङ्मनसगोचरसौकुमार्यौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये लक्ष्मीमहेतदनुरूपनिजानुभावनीलादिव्यमहिषीकरपल्लवानाम् आरण्यसङ्क्रमणदकिलसान्द्ररागौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये
नित्यानमद्विधि शिवादिकिरीटकोटि प्रत्युक्तदीप्तनवरत्नमः प्ररोहैः नीराजना विधिमुदारमपादधानो श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये विष्णोः पदे परमयुत्युदितप्रशंसो यो मध्ववत्स इति भाग्यदयाप्युपात्तो भूयस्तथेदितभवानि दलप्रदिष्टौ श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये पार्थाय तत्सदृशसारथिना त्वयैव यो दर्शितौ स्वचरणौ शरणं व्रजेति भूया विमह्यमिहतो करदर्शितौ ते श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये मन्मार्धिकालयभणे विकटाटवेश श्रीवेङ्कटाद्रिशिखरे शिरसिस्वतीनां चित्तेऽप्यनन्यमनसां सममाहितौ ते श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये अम्लानरुष्यदमणितलकीर्णपुष्प श्रीवेङ्कटाद्रिशिखराभरणायमानौ आनन्दिताखिलमनोनजनोदवैतो श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये प्रायः प्रपन्नजनता प्रथमावगाह्यो मातुस्तनामिव शिशोर्वृतायमानो प्राप्तो परस्परधुरामधुरान्दरौ ते श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये सत्त्वोत्तरैः सततसेव्यपदाम्बुजेन संसारतारकदयार्द्रदृगञ्जलेन सौम्यो भजन्त्रमणिना मम दर्शितौ ते श्रीवेङ्कटेशचरणौ शरणं प्रपद्ये श्रीसश्रिया घटिकयात्मसमाय भावे प्राप्ये त्वयस्वयममेयतया स्मरन्त्या नित्याश्रिताय निरवद्यगुणाय तुभ्यं स्याङ्गिङ्गरा वृषगिरीशनजातमह्यं श्रियः कान्दाय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् श्रियः कान्दाय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् लक्ष्मी सविभ्रमालोकशुभ्रो विभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवेङ्कटाद्रिशृङ्गाग्रमङ्गलाभरणाङ्घ्ये मङ्गलानां निवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वावयवसौन्दर्यसम्पदा सर्वचेतसां सदा सम्मोहनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् नित्याय निरवध्याय सत्यानन्दचिदात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् स्वतः सर्वविदे सर्वशक्तये सर्वशेषिने सुलभाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलम् परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् आकालतत्त्वमश्रान्तमात्मनामनपश्यताम् अतृप्त्यमृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलम् रायस्वचरणो पुंसा शरण्यत्वेन पाणिना कृपया दुषते श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् दयामृततरङ्गिन्यास्तरङ्गैरिव शीतलैः अपाङ्गैः सिञ्चते विश्वं वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रग्घोषाम्बरहेतीनां सुषमावहमूर्तये सर्वार्तिशमनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामि पुष्करनिधने
रमया रममानाय वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीमत्सुन्दरजामातृमणिमानसवासिने सर्वलोकनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलाशासनपतये मदाचार्यपुरोगमैः सर्वैश्च पूर्वैराचार्यैः सत्कृतायास्तु मङ्गलम् सहस्रपाद स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत्दशाङ्गुलम् पुरुष ये वेदगुं सर्वम् यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येषानः यदन्नेनाधिरोहति एतावानस्य महिमा अदोऽज्यायागुश्च पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्वमुदयेत्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः तथा विश्वं व्यक्रामत् शासनानशने अभि तस्मात् विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमदन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म यद्भश्चरद्धमिः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवायज्ञम् दन्वानाः अबध्नन् पुरुषम् पशुम् तैयज्ञम् बर्हिषि प्रोक्षन् पुरुषम् जातमग्रतः तेन देवा अयजन्त साभ्यार्षजश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः संहृतम् वृषदाज्यम् पशोगस्तागश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः रुजस्तामानि जज्ञिरे छन्दाकंसि जज्ञिरे तस्मात् यजस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचो भयादतः गावो हजग्निरे तस्मात् तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यदधुः व्यकल्पयन् मुखङ्गमस्य बाहो कावरो मादावच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत्
बाहुराजन्यः कृतः ओरोददस्य यद्वैश्यः पद्भ्यागोश्रोत्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुस्सूर्य अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्यासीदन्तरिक्षम् शीर्ष्णोद्योस्तमवर्तत पद्भ्याम् भूमिर्निशश्रोत्रात् तथा लोकागो अकल्पयन् वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विजित्यधीरः नामानि कृत्वाभिवदनुयदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार पर्याप्त्या अनन्दरायाय सर्वस्तोमोदिरात्रमुत्तममहर्भवति सर्वस्याप्त्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति हरिः ओम् இளைந்த குணங்கம் விளையாட பொழுதையங்கொண்டு பழங்கொண்டு இங்கத்தன போதமிருந்த இளைந்த குணங்கம் விளையாட பொழுதையங்கொண்டு பழங்கொண்டு இங்கத்தன போதமிருந்து செவையல் கட்டரம்ப பிடித்திட்டாரம் சாய்த்தாய் நீ பிறந்த திருவாச்சிமலையுள்ள கண்டு பிள்ளையம் இல்லாதல்ல நீரோடு நெல்லே கடாரத்தில் பூரித்து வைத்த குணப்பெனில் வந்த கடிய சகடம் முதல் நீரின் வாஜிகயம் நாறு கலந்த சிற்றுண்டி அக்காரம்பாலில் கலந்து முளையார்கள் சிறுபுறம் பேசிச்சிரி குடத்தையுருட்டி இளம்பெள்ள கிள்ளை எழுப்பி கனிகள் தருவன் ஒளிகடலோத நீர் பாலும் தயிரும் கடைந்துரிமேல் வைத்தவன் தாயலர் தோத்தம் என்பதனால் பிறர் நவாளோல கட்டி கனிகள் உதிரை அறிந்து நல்ல நம்பி நீ பிறந்த திருநன்னாய் தொழுவினில் பொக்கு பொழுதி அலைந்த பொன்மேனயமில்லாதாய் நப்பின்னை காணில் சிரிக்கும் ஆறுமலை மேலே நிறத்து கண்ணபிரான யுகந்து வழிதோல் புதுவைக்கோன் பட்டர் பிரான் சொன்ன பாடலை மேலே நிறத்து கண்ணபிரான யுகந்து மலிதோல் புதுவைக்கோன் பட்டர் பிரான் சொன்ன விராவணந்தன் முதுமதில் இளங்கமே வித்து உருகியோ கேட்டு என்னுடைய நெஞ்சம் விராவணந்தன் முதுமதில் இளங்கமே வித்து உருகியோ கேட்டு என்னுடைய நெஞ்சம் ஆடுகளோடு போய் கண்ணுகள் மேய்த்து மறியோடு மயிர்ச்சாயல் பின்னமனாலா நீராட்டமைத்து ஆடுகளோடு போய் கண்ணுகள் மேய்த்து மறியோடு மயிர்ச்சாயல் பின்னமனாலா நீராட்டமைவன் செங்குடையாய் திருநாள் திருவோணம் என்னேடு நாளும் செய்ய கரியங்களத்தமாக்கி வைவன் செங்குடையாய் திருநாள் திருவோணம் என்னேடு நாளும் செய்ய கரியங்களத்த தரிசியுமாக்கி வைத்தேன் கண்ணாடி நாளை தொட்ட கண்ணில் பின்போக கோலம் செய்திங்கே
शैलेशदया पात्रं दीभक्तिगुणार्णवपदेन्द्र प्रवणं वन्दे रम्यजा मातरं मुनिं लक्ष्मीनाथसमारम्भां नाथयामुनमध्यमामस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां यो नित्यमच्युतपदाम्बुजक्परक्वव्यामोदस्थिराणि तृणाय सर्वं तदेव नियमेन मदन्वयानाम् आद्यसुडक्लवदेवं श्रीमद्दङ्गरियुगणं योगिवान् भक्ताङ्गरेण तवे मत्वा परवादेव मनगे देवराजोदरणीयं ब्रावो भक्ताङ्गरेण भगवन्तमेड मण्डनकुडियन्दोर् महाबलयोर्मण्यदे नगरडै पुडिदन्नगरं கதிரவன் குணதிசேகரம் வந்தனைந்தான் கடையுலகல்லது காலை அம்பழுதாய் மதுவரேந்துலகின மாமடரெல்லாம் வானவர் அரசர்கள் வந்து வந்து அலைகடல் போன்ற குணதிசேகரம் வந்தனைந்தான் கடையுலகல்லது காலை அம்பழுதாய் மதுவரேந்துலகின மாமடரெல்லாம் வானவர் அரசர்கள் வந்து வந்து கொள்மலரணவை கூர்ந்தது குணதிச மாறுதமிது போ இழந்தன மலரணை பள்ளி கொள்ளல் நம் ஏன் மணிநனைந்ததமெனும் விளம்பர வேள்வாய் வெள்ளையரவரான் விடத்தனக்கணங்கி அழகி ஆணையெல்லாம் துண்ணிய தாரக பெண்ணொழு சுரங்கி படருளி பதத்திறன் மணிமதி இவனோ வாயுருளகன்னத பயன்புடல் தலைவிடமாயர்கள் வேங்குடலோதயம் விடவனை குரலும் ஈட்டிய சந்தனவிருள் இருந்தன சுரமிழங்களின் வாய் பொய்யத்து கங்கள் போந்தது புலரே கலந்தது குணேச கனகடலரவங்களி வண்டி விழத்திய கலம்படிவானமர்கள் வழிபாடு கோயிலும் பெருமாடமிவரோ இறையவர் 11 விடையரமிவரோ மருவியமையில நரம்பு கணவனோ மரதரம் பதக்களம் வந்து வந்தேயோடாளம் பாடலம் தேரங்க மரதண்டம் முகந்தேண்டிய வள்ளம் மறுவரையணி கோயில் முன்னிவரோ அரங்கத்தம்மா வல்லியர்கள் கோட்டங்களிவையோர் அந்த முனிவரும் மரதரமிவரோ இந்திரணானயந்தானும் வந்திவனோ எம்பெருமானுன கோயிலில் விச்சாரமாயங்கினால் திருவடி தொழுவான் அந்தரம் பாடமில்ல மத்திடுவோ அரங்கத்தம்மா வாயுர வழங்க மானதிக விளையன் கர்நாடி முதலாயம் பெருமான் படிமை கலங்காண்டற்கு ஏற்பன வாயின கொண்டு நண்புகுந்தனரிவரோ தோன்றின இரவியந்துலங்கொழி பரப்பி அம்பரதளத்தில் நின்னகத்தம்மாத்தலே ஆள் குழல் முழவமோடு ஜதிசகிழமேகி இதங்கள் பாடினர் கிண்ணரர் கருடர்கள் கந்தர்வரும் இவர் கங்குழல்வானவர் சாரணர் இயக்கார் சித்தரம் மயங்கினர் திருவடி தொழுவான் அதலில் அவருக்கு நாளோலக்கமருளா அரங்கத்தம்மா யோகதிரவன் கனகடல் முளைத்திறனை மனோதுடையார் சிறுகுடல் புழைந்து தரே துகளுட தேரினர் கமலங்கள் மலர்ந்தரைவையோ கதிரவன் கனகடல் முளைத்திறனை மனோதுடையார் சிறுகுடல் புழைந்து தரே துகளுட தேரினர் சோல்புணம் பாரார்த்தியம் வியாபலாகுத்தபுக்திய கோதாதசை நமது பூயாண்டவேல் பதுவை ஆண்டாளரங்கற்கு பல்வதி வெண்ணிதையால் பாடி கொடுத்தாளர் பாமாலை பூமாலை சொடு கொடுத்தாளை சொல்லக்கூடிய சொல்பாவை பாடி கொள்ளவல்லவர்களையால் நாடுநீர் வேங்கவர்க்கெனவையம் மாத்தம் நாங்கடவார்களை திங்கள் மணிரந்தன் நாளால் நிராட பொது வேர் பொதுவினோடர் சேர்மல்கும் ஆய்ப்பாடு செல்வச் சிறுமியர்கள் கூர்வேல் குடந்துள்ள அந்த கோபன் திங்கள் மணிரந்தன் நாளால் நிராட பொது வேர் பொதுவினோடர் சேர்மல்கும் ஆய்ப்பாடு செல்வச் சிறுமியர்கள் கூர்வேல் குடந்துள்ள அந்த கோபன்
கோதையிலங்கார்பேனை சென்னை தருமதியம் போல் முகத்தான் நாராயணனே நமக்கே வரதரவான் பாரோகழப்படிந்தேலோரும் வாழ்வேர்கள் நாமன் நம்பாவைக்கு எங்கரசுகள் கேளீரோ பார்க்கடலுள் பையத்துயில பரவனடிபாடேனே எண்ணோம் பாழுன்னோம் நாட்காலே நீராடே மலரட்டு நாமடியோம் ஐயாதையோம் திங்கரலை சென்னாதாம் ஐயோம் விஜயவாந்தனை கை காட்டி உயிமாறி வந்தேலோரும் உத்தமன் பெயர் பாடி நாங்கள் நம்பாவைக்கு சாத்து நீராடினால் திங்கள் நாடெல்லாம் திங்கள் மும்பாரி பெய்து ஓங்கு பெரும் சென்னல் ஊடுகையில் பாலியல் புரிவண்டு கண்படப்பா தெங்காதே பக்கரந்தது தவளவத்தி வாங்க குடம் நிறைக்கும் வல்லல் வருவதற்கால் நீங்காதல் நிறைந்தேலோருப்பா வளர்ந்த உத்தமன் பெயர் பாடி நாங்கள் நம்பாவைக்கு சாத்து நீராடினால் திங்கள் நாடெல்லாம் திங்கள் மும்மாரி பெய்து ஓங்கு பெரும் சென்னல் ஊடுகையில் பாலியல் புரிவண்டு கண்படப்பா தெங்காதே பக்கரந்தது தவளவத்தி வாங்க குடம் நிறைக்கும் வல்லல் வருவதற்கால் நீங்காதல் நிறைந்தேலோருப்பா ஒன்று நீகிற வேலாளியல் பக்கு மகந்து குடார் தேரே ஒளிமுதல் உணர்வோம் போல் மிகரத்து பழியந்தோலடை பத்மநாபன் மின்னி வளம்பறிவோல் தாழாதே தாருங்க உதற்றவழைவோல் வட உலகில் பெய்திடாய் நாங்களும் மார்கள் நீராட வந்தேலோட மதுரமைந்தனை தெய்வ பெருநேர முனைத்துறவனே அயர்குலத்தினில் தோண்டு மணி விளக்கை தய குழல் விளக்கம் செய்த தாமோதரனை வந்து நான் துமலர்ந்து வைத்தது வாய்நாள் பாடி மனத்தினால் சிந்திக்கா பயவழையும் முதலவான் தீனில் தூதால் செப்பேலோரும் புள்ளரையன் கோயில் வெள்ளவளை சங்கன் பேரர் வெங்கட்டிலையோ பிள்ளாய் எழுந்திராய் பேமுலஞ்சுண்டு கள்ளச்சேடங்களக்களியக்காளோ வித்தினை உள்ளத்தை கொண்ட முடிவர்களும் யோகிகளும் மெல்ல இழந்தறி என்ன பேரரும் உள்ளம் புகழ்ந்து குளிந்தேலோரும் மானச்சாத்தங்களந்து வேதன பேச்சல வெங்கட்டிலையோ வைப்பண்ணே காசம் பிறப்பங்களப்ப கை பேர்த்து வாதனரங்குழலாச்சியான் கேட்டிலையோ நாயக பெண் பிள்ளாய் நாராயணன் மூர்த்தி கருணை பாடம் நீ கேட்ட கிடத்தியோ திருவேடு மைவான் பிறந்தனகான் மெக்குள்ள பிள்ளைகளும் போவான் போகின்றாரை போகாமல் காத்து உன்னை கூவுவான் வந்தனோடைய பாவா எழுந்திராய் பாடி பறை கொண்டு மாவாய் பிறந்தானே மல்லரை மாட்டியா தேவாதி தேவனை மாடத்த சொத்தும் விளக்கறியாது பங்கமள துயிலன மேல் கண் வளரும் மாமான் மகளே மணி கதவம் தாழ் திரவாய் மாமீர வளையடுப்பீரோ மந்திரப்பட்டாலோ மமாயன் மனாய் மாத்தவந்தாரோ வாசல் திரவாத நாற்ற துளாய் முடி நாராயணன் நம்மால் போற்ற பிரதரம் முன்னியத்தின் வாவேந்த கொம்பகர்ணம் தோற்றமுடையாயிரங்களும் பலகரன் தேசத்தார் திருளிய சொன்னதர செய்யம் குத்தமண் இல்லாத கோபலர்தம் பொற்கொடியே புத்தரவல்குள் புனமையிலே போதராய் தோழிமார் எல்லாரும் வந்து முத்தம் மகந்த மயிலொன்னன் பேர் பாட சித்தாதே பேசாதே செல்வ பெண்டாட்டி நீ கண்ணக்கிழங்கே நினைத்து முழவளையே ரெண்டு பால் சோறான அனைத்தெல்லாம் சேராக்கண் நச்சல் வந்தங்காய் பனைத்தலை வேடனின் வாதல் கடபத்தே இலங்கை கோமானை சத்தா மனத்துக்கினியானை பாடவும் நீ வாய்திரவாய் இனிதான் எழுந்திராய் இதன பேரக்கம் மனைத்தில்லத்தார பரிந்தேவாய் வேண்டானே புள்ளாவரக்கனை கிள்ளி கிளந்தான கீர்த்தம வாடைப்போ பிள்ளைகள் எல்லாரும் பாவை கிளம்புக்கார் வெள்ளிகளந்த வியாழன் உறங்கித்து திலமினதான் போதரி கண்ணினாய் கொள்ள குளிர குடைந்து நீராடாதே பள்ளி கிடத்தியோ பாபாடி நன்னாளால் கள்ளம் தவிர்த்து கடை தோட்டத்து வாவியுள் செங்கல் நீர் வாழ்நிகள் தாம்பல் வாய் கூம்பினகான் செங்கல்படை கூற வெண்பல்ல வர்த்தவர் தங்கள் திருக்கோயில் செங்கடுவான் போதுந்தார் எழுப்புவான் வாய் பேசம் நங்கா எழுந்திராய் நானாதாய் உடையாய் கையன் மக்கைய கண்ணானை பாடேலோ என்ன பரங்குது யோதில் என்னளையன் மென் நங்க மேற் போதரையன் நேர்வள்ளை உன் கட்டுரைகள் பண்டேகுன் வாயுரிதம் வள்ளீர்கள் நீங்களே நாளேதானாய் உனக்கண்ண வேருடைய எல்லாரும் போந்தாரோ போந்தார் போந்தென்னை கோல் வல்லாரை கொண்டானை மாத்தாரை மாத்தடை கோல்லானை கோபனுடைய கோயில் காப்பானே குடித்தோன் தோரண வாதல் காப்பானே மனை கதவம் தாழ் திரவாய் ஆயர் சிறுமியரோ திருழப்பாடுவான் வயால் மண்ண மண்ணம் பார்த்தாதேயம்மா நீ நேர்மைக்கதோ நீ கோபனுடைய கோயில் காப்பானே குடித்தோன் தோரண வாதல் காப்பானே மனை கதவம் தாழ் திரவாய் ஆயர் சிறுமியரோ திருழப்பாடுவான் வயால் மண்ண மண்ணம் பார்த்தாதேயம்மா நீ
சோரேரம் செய்யும் எம்பெருமானந்த கோபாலா எழுந்திராய் கொம்பனார்க்கெல்லாம் கொழுந்தே குலவிளக்கே எம்பெருமாட்டிய சோதாயறிவுராய் மூடரத்தோங்கி உலகளந்தாம் பருகோமானே உறங்கால் எழுந்திராய் எம்பக்கரடு செல்வா பலதேவா உம்பியம்னிய முறங்கேலோரம்பாளைத்த நோடாத தோல் வழி அண்ணந்த கோபாலன் மருமகளேல பெண்ணாய் கந்தங்கமலங்குடலி கடதரவாய் வந்து எங்கும் கோழி அழைத்தனாய் பந்தல் மேல் பல்கால் குருடங்கள் கூவினகான் வந்தாரவர்களையவன் மைத்தனன் பேர் பாட சிந்தாமனை கையால் திரால் வளையொழிப்பாய் தோல் வழி அண்ணந்த கோபாலன் மருமகளேன பெண்ணாய் கந்தங்கமலங்குடலி கடதரவாய் வந்து எங்கும் கோழி அழைத்தனான் பந்தல் மேல் பல்கால் குருடங்கள் கூவினகான் வந்தாரவர்களையவன் மைத்தனன் பேர் பாட சிந்தாமனை கையால் திரால் வளையொழிப்பாய் திரவாய் கோட்டுக்கால் கட்டில் மேல் மத்தல்ல பஞ்சதைனத்தின் மேலரே கொத்தலர் பூங்குழல் நப்பின்ன கொங்க மேல் வைத்து கிடந்த மலர் மார்பாவாய் பத்தமோரவரற்கு முன் செல்லே கப்பந்த வெற்கங்கள் ஏதுவிரலாய் செப்பமுடையாய் திரளுடையாய் சத்தார்க்கு வெப்பம் கொடுக்கும் விமலாதுவிரலாய் செவ்வாய் திருவரங்கள் அப்பின்னங்காய் திருவேதுவிரலாய் மீதளிப்ப மாத்தாதே வாழ் சுரியம் வள்ளல் வரும்பதுக்கள் ஆற்றப்படைத்தான் மகனே எரிவுராய் ஊற்றம் உடையாய் பெரியாய் நடிப்படிமா போல போற்றியாரசர் அபிமான பங்கமாய் வந்தனன் பள்ளிக்கட்டில் கீழே சங்கமரப்பார் போல் வந்து தலைப்பெய்தோம் கிங்கிணி வாய் செய்த தாமரை பூ போல திங்களமாதே தரம் எழுந்தார் போல அங்கனிரண்டம் கண்டு எங்கள் மேல் நோக்கதியல் எங்கள் மேல் மண்ணை கிடந்துறங்கும் சிறிய திங்க மறிபொத்தத்தை விழித்து வேறு மயர் பொங்க எப்பாடம் பேர்ந்தரே முருள் மேர்ந்து முழங்கே புறப்படமா போல நீ பூவாய் போவண்ணா மண்ணை கிடந்துறங்கும் சிறிய திங்க மறிபொற்றத்தை விழித்து வேறு மயர் பொங்க எப்பாடம் பேர்ந்ததரே முருள் மேர்ந்து முழங்கே புறப்பட்டு தன்னங்கத்தன்னிலங்கத்தாய் திரள் போற்றி பொன்னச்சகடமுதைத்தாய் புகழ் போற்றி கண்ணு குணிலாகிருந்தாய் கடல் போடையாய் போத்தி தன்னங்கத்தன்னிலங்கத்தாய் திரள் போத்தி பொன்னச்சகடமுதைத்தாய் புகழ் போத்தி கண்ணு குணிலாகிருந்தாய் கடல் போற்றி பிறந்து ஓரிரவில் ஒருத்தி மகனாய் ஒளித்து வளர தரிக்கிலானாகில் தான் தீங்கி நினைந்த கருத்தை பிழைப்பித்து நீராடுவான் மேலையார் செய்வனைகள் வேண்டுவன கேட்டியல் அளத்த எல்லாம் நடுங்க பொருள்வன பாலண்ண வண்ண துன்பாஞ்சல் பொய்ப்பாடவே சால பெரும்பறையே கொல்லாண்டு செய்ப்பாரு குலவிளக்கே சேர் கோவிந்தா உந்தன்னை பாடிப்பறை கொண்டு யாம்பரு சம்மானம் நாடு புகழும் பரிசினால் நல்லா சுடகமே தோல் பழைய தோடே செவிப்புடவே சேர் கோவிந்தா உந்தன்னை பாடிப்பறை கொண்டு யாம்பரு சம்மானம் நாடு புகழும் பரிசினால் நல்லா சுடகமே தோல் பழைய தோடே செவிப்புவே பல்கரணம் யாமணி வாடையுடப்பா மதன் பின்ன பால் சோறு முடனை வழிவார குடியிருந்து காணம் சேர்ந்துன்போம் அறிவொன்னும் இல்லாத ஆய்குலத்து உந்தன்னை பிறகு பெருந்தனை புண்ணியம் யாமுடையோம் குறையொன்னும் இல்லாத கோவிந்தா அறியாத பிள்ளைகளோ மண்பினால் உந்தன்னை காணம் சேர்ந்துன்போம் அறிவொன்னும் இல்லாத ஆய்குலத்து உந்தன்னை பிறகு பெருந்தனை புண்ணியம் யாமுடையோம் குறையொன்னும் இல்லாத கோவிந்தா அறியாதோ மண்பினால் உந்தனவம் சீரியருளாதே இறைவாய் பறை
நமः ஓம் தாமோதராய நமः ஓம் வாசுதேவாய நமः ஓம் சங்கர்ஷனாய நமः ஓம் பிரத்யும்னாய நமः ஓம் அனிருத்தாய நமः ஓம் புருஷோத்தமாய நமः ஓம் மதோக்ஷஜாய நமः ஓம் நாரசிம்ஹாய நமः ஓம் அச்சுதாய நமः ஓம் ஜனார்தனாய நமः ஓம் உபேந்திராய நமः ஓம் ஹரயே நமः ஓம் ஸ்ரீகிருஷ்ணாய நமः ஓம் ஸ்ரீ வெங்கடேஷாய நமः ஓம் விரூபாக்ஷாய நமः ஓம் விஸ்வேசாய நமः ஓம் விஸ்வபாவனாய நமः ஓம் விஸ்வசிருஜே நமः ஓம் விஸ்வசமத்ரே நமः ஓம் விஸ்வப்ராணாய நமः ஓம் விராட்வபுஷே நமः ஓம் சேஷாத்ரிநிலயாய நமः ஓம் அசேஷபக்ததுக்கப்பிரணாசனாய நமः ஓம் சேஷஸ்துத்யாய நமः ஓம் சேஷசாகினே நமः ஓம் சேஷஜ்ஞாய நமः ஓம் விபவே நமः ஓம் ஸ்வபுவே நமः ஓம் விஷ்ணவே நமः ஓம் ஜிஷ்ணவே நமः ஓம் வர்திஷ்ணவே நமः ஓம் உத்சகிஷ்ணவே நமः ஓம் சகிஷ்ணுகாய நமः ஓம் பிராஜிஷ்ணவே நமः ஓம் கிரஜிஷ்ணவே நமः ஓம் வர்த்திஷ்ணவே நமः ஓம் பரிஷ்ணுகாய நமः ஓம் காளயந்திரே நமः ஓம் காளகோத்ரே நமः ஓம் காளாய நமः ஓம் காளாந்தகாய நமः ஓம் அகிலாய நமः ஓம் காளகம்யாய நமः ஓம் காளகண்டவந்தியாய நமः ஓம் காளகலேஸ்வராய நமः ஓம் சம்பவே நமः ஓம் ஸ்வயம்புவே நமः ஓம் அபோஜனாபயே நமः ஓம் ஸ்தம்பிதவாரிதயே நமः ஓம் அபோதிநந்தினே ஜானகே நமः ஓம் சோணாம்போஜபதப்பிரபாய நமः ஓம் கம்புக்ரீவாய நமः ஓம் சம்பராரிரூபாய நமः ஓம் சம்பரஜேக்ஷணாய நமः ஓம் பிம்பாதராய நமः ஓம் பிம்பரூபிணே நமः ஓம் பிரதிபிம்பக்ரியாதிகாய நமः ஓம் குணவதே நமः ஓம் குணகம்யாய நமः ஓம் குணாதீதாய நமः ஓம் குணப்பிரியாய நமः ஓம் துர்குணத்வம்சகிருதே நமः ஓம் சர்வசுகுணாய நமः ஓம் குணபாசகாய நமः ஓம் பரேஷாய நமः ஓம் பரமாத்மனே நமः ஓம் பரஸ்மை ஜோதிஷே நமः ஓம் பராயை கதயே நமः ஓம் பரஸ்மை பதாய நமः ஓம் யத்வாசுதே நமः ஓம் பரம்பர்யசுபப்ரதாய நமः ஓம் பிரம்மாண்டகர்ப்பாய நமः ஓம் பிரம்மண்யாய நமः ஓம் பிரம்மசிருஜே நமः ஓம் பிரம்மபோதிதாய நமः ஓம் பிரம்மஸ்துத்யாய நமः ஓம் பிரம்மவாதினே நமः ஓம் பிரம்மச்சரியபராயணாய நமः ஓம் சத்யவ்ரதார்த்தசந்துஷ்டாய நமः ஓம் சத்யரூபிணே நமः ஓம் ஜஷாங்கவதே நமः ஓம் சோமகப்ராணகாரிணே நமः ஓம் ஆணிதாம்னாயாய நமः ஓம் அப்திசஞ்சராய நமः ஓம் தேவாசுரவரஸ்துத்யாய நமः ஓம் பதன்மந்தரதாரகாய நமः ஓம் தன்வந்தரகே நமः ஓம் கச்சபாங்காய நமः ஓம் பயோநிதி விமந்தகாய நமः ஓம் அமராமிருதசந்தாத்ரே நமः ஓம் திருதசம்மோகிணீவபுஷே நமः ஓம் ஹரமோகமாயாவினே நமः ஓம் ரக்ஷசந்தோகபஞ்சனாய நமः ஓம் ஹிரண்யாக்ஷவிதாரிணே நமः ஓம் யஜ்ஞாய நமः ஓம் யஜ்ஞவிபாவனாய நமः ஓம் யஜ்ஞயோர்வேசமுத்தத்ரே நமः ஓம் லீலாக்ரோடாய நமः ஓம் பிரதாபவதே நமः ஓம் தண்டகாசுரவித்வம்சினே நமः ஓம் வக்ரதம்ஷ்ட்ராய நமः ஓம் க்ஷமாதராய நமः ஓம் கந்தர்வசாபகரணாய நமः ஓம் புண்ணியகந்தாய நமः ஓம் விசக்ஷணாய நமः ஓம் கராளவக்த்ராய நமः ஓம் சோமார்க்கநேத்ராய நமः ஓம் ஷட்குணவைபவாய நமः ஓம் ஸ்வேதகோடினே நமः ஓம் கூனிதப்ருவே நமः ஓம் குர்குரத்வணிவிப்ரமாய நமः ஓம் திராகீயசே நமः ஓம் நீலகேசினே நமः ஓம் ஜாக்ரதம்புஜலோச்சனாய நமः ஓம் घृणावते நமः ஓம் घृणिसम्मोगाय நமः ஓம் மகாகாளாக்னிதிதிதயே நமः ஓம் ज्वालाकराळवदनाय நமः ஓம் மஹோல்காகுலவீக்ஷணாய நமः ஓம் சட்டாநிர்பின்னமேகவுகாய நமः ஓம் தம்ஷ்ட்ராருக்வ்யாப்ததிக்தட்டாய நமः ஓம் உச்வாசாகிஷ்டபூதேஷாய நமः ஓம் நிஸ்வாசக்தவிஸ்வசிருஜே நமः ஓம் அந்தர்பிரமஜ்ஜகத்கர்ப்பாய நமः ஓம் அனந்தாய நமः ஓம் பிரம்மகபாலகிருதே நமः ஓம் உக்ராய நமः ஓம் வீராய நமः ஓம் மகாவிஷ்ணவே நமः ஓம் ஜ்வலனாய நமः ஓம் சர்வதோமுகாய நமः ஓம் நிருசிம்ஹாய நமः ஓம் भीषणाय नमः ओम भद्राय नमः ओम मृत्युमृत्यवे नमः ओम सनातनाय नमः ओम सभास्तंभोद्भवाय नमः ओम भीमाय नमः ओम शिरोमालिने नमः ओम महेश्वराय नमः ओम द्वादशादित्यचूडालाय नमः ओम कल्पधूमशटाच्चवये नमः ओम हिरण्यघोरस्थलभिन्नखाय नमः ओम सिंहमुखाय नमः ओम अनघाय नमः ओम प्रह्लादवरदाय नमः ओम धीमते नमः ओम भक्तसंघप्रतिष्ठिताय नमः
नमः ओम ब्रह्मरुद्रादि संसेव्याय नमः ओम सिद्धसाध्यप्रपूजिताय नमः ओम लक्ष्मी नृसिंहाय नमः ओम देवेशाय नमः ओम ज्वाला जक्वांत्रमालिकाय नमः ओम खड्गिने नमः ओम खेटिने नमः ओम महेश्वासिने नमः ओम कपालिने नमः ओम मुशलिने नमः ओम हलिने नमः ओम पाशिने नमः ओम शूलिने नमः ओम महाभागवे नमः ओम ज्वरघ्नाय नमः ओम रोगलुण्ठकाय नमः ओम मौञ्जुजे नमः ओम छात्रकाय नमः ओम दण्डिने नमः ओम कृष्णाजिनधराय नमः ओम वटवे नमः ओम अधीतवेदाय नमः ओम वेदान्तोद्धारकाय नमः ओम ब्रह्मणेष्टिकाय नमः ओम हेणशयनप्रीताय नमः ओम आदितेयाय नमः ओम अनघाय नमः ओम हरये नमः ओम संवित्प्रियाय नमः ओम सामवेद्याय नमः ओम बलिवेश्मप्रतिष्ठिताय नमः ओम बलिक्षालितपादाब्जाय नमः ओम विद्याबलिविमानिताय नमः ओम त्रिपादभूमिस्वीकर्त्रे नमः ओम विश्वरूपप्रदर्शकाय नमः ओम धृतत्रिविक्रमाय नमः ओम स्वाङ्घ्रीनखभिन्नाण्डकर्पराय नमः ओम पञ्चातवागिनी धारापवित्रजगत्त्रयाय नमः ओम विधिसम्मानिताय नमः ओम पुण्याय नमः ओम दैत्ययोर्द्रे नमः ओम जयोर्जिताय नमः ओम सुरराज्यप्रदाय नमः ओम शुक्रमदहृते नमः ओम सुगदीश्वराय नमः ओम जामदग्नाय नमः ओम कुठारिणे नमः ओम कार्तवीर्यविदारणाय नमः ओम रेणुकायाशिरोहारिणे नमः ओम दुष्टक्षत्रियवर्तनाय नमः ओम वर्चस्विने नमः ओम दानशीलाय नमः ओम धनुष्मते नमः ओम ब्रह्मवित्तमाय नमः ओम अत्युदग्राय नमः ओम समग्राय नमः ओम नक्रोधाय नमः ओम दुष्टनिग्रहाय नमः ओम रविवंशसमुद्भूताय नमः ओम राघवाय नमः ओम भरताग्रजाय नमः ओम कौसल्यातनयाय नमः ओम रामाय नमः ओम विश्वामित्रप्रियङ्कराय नमः ओम ताटकारके नमः ओम सुभागुग्नाय नमः ओम बलादिबलमन्त्रवते नमः ओम अहल्यासाभविच्छेतिने नमः ओम प्रविष्टजनकालयाय नमः ओम स्वयंवरसभासंस्थाय नमः ओम ईशसाभप्रभञ्जनाय नमः ओम जानकीपरिनेत्रे नमः ओम जनकाधीशसंस्तुताय नमः ओम जमदग्निधनुजातयोर्द्रे नमः ओम अयोध्यादिपाग्रण्ये नमः ओम पुत्रवाक्यप्रदीपालाय नमः ओम त्यक्तराज्याय नमः ओम सलक्ष्मणाय नमः ओम ससीताय नमः ओम चित्रकूटस्थाय नमः ओम भरताकितराज्यकाय नमः ओम काकदर्पप्रगत्रे नमः ओम दण्डकारण्यवासकाय नमः ओम पंचवटीविहारिणे नमः ओम स्वधर्मपरिपोषकाय नमः ओम विराधग्ने नमः ओम अगस्त्यमुख्यमुनिधम्मानिताय नमः ओम पुंसे नमः ओम इन्द्रशापधराय नमः ओम खड्गधराय नमः ओम अक्षयसायकाय नमः ओम करान्तकाय नमः ओम दूषणार्गे नमः ओम त्रिशिरस्कर्पवे नमः ओम वृषाय नमः ओम शूर्पणखानासाच्चैत्रे नमः ओम मल्कलधारकाय नमः ओम जटावते नमः ओम पर्णशालास्ताय नमः ओम मारीचफलवर्तकाय नमः ओम पक्षिराट्कृतसंवादाय नमः ओम रवितेजसे नमः ओम महाबलाय नमः ओम सपर्यानीतफलभुजे नमः ओम हनुमत्परितोषिताय नमः ओम सुग्रीवाभयदाय नमः ओम दैत्यकायक्षेपणभासुराय नमः ओम सप्तसालसमुच्छेत्रे नमः ओम वालिहृते नमः ओम कपिसंवृताय नमः ओम वायुसूनकृतसेवाय नमः ओम त्यक्तपम्पाय नमः ओम कुशासनाय नमः ओम उदन्मत्तिरगाय नमः ओम सूराय नमः ओम विभीषणवरप्रदाय नमः ओम सेतुकृते नमः ओम दैत्यज्ञे नमः ओम प्राप्तलङ्काय नमः ओम अलङ्कारवते नमः ओम अधिकायशिरच्छेत्रे नमः ओम कुम्भकर्णविभेदनाय नमः ओम दशखण्डशिरोध्वंसिने नमः ओम जाम्बवत्प्रमुखाप्रदाय नमः ओम जानकीशाय नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम साकेतेशाय नमः ओम पुराधनाय नमः ओम पुण्यश्लोकाय नमः ओम वेदवेद्याय नमः ओम स्वामितीर्थनिवासकाय नमः ओम लक्ष्मीधरकेळिलोलाय नमः ओम लक्ष्मीशाय नमः ओम लोकरक्षकाय नमः ओम देवकीगर्भसम्भूताय नमः
ஓம் யசோதேக்ஷணலாலிதாய நமः ஓம் வசுதேவகிருதஸ்தோத்ராய நமः ஓம் நந்தகோபமனோகராய நமः ஓம் சதுர்புஜாய நமः ஓம் கோமளாங்காய நமः ஓம் கதாபதே நமः ஓம் நீலகுந்தலாய நமः ஓம் புதனா பிராணசம்ஹர்த்ரே நமः ஓம் திருணாவர்த்தவனாசனாய நமः ஓம் கர்காரோபிதநாமாங்காய நமः ஓம் வாசுதேவாய நமः ஓம் அதோக்ஷஜாய நமः ஓம் கோபிகாஸ்தன்யபாகினே நமः ஓம் பலபத்ரானுஜாய நமः ஓம் அச்சுதாய நமः ஓம் வையாக்ரணகபூஷாய நமः ஓம் வத்சஜிதே நமः ஓம் வத்சவர்தனாய நமः ஓம் க்ஷீரசாராசனரதாய நமः ஓம் ததிபாண்டப்பிரமர்த்தனாய நமः ஓம் நவநீதாபஹர்த்ரே நமः ஓம் நீலநீரதபாசுராய நமः ஓம் அபீரதிருஷ்டதௌர்ஜன்யாய நமः ஓம் நீலபத்மநிபாணனாய நமः ஓம் மாத்ருதரிசிதவிஸ்வாஸ்யாய நமः ஓம் உலூகலநிபந்தனாய நமः ஓம் நலகூபரசாபாந்தாய நமः ஓம் கோதூளீச்சுரிதாங்ககாய நமः ஓம் கோசங்கரக்ஷகாய நமः ஓம் ஸ்ரீஜாய நமः ஓம் பிருந்தாரண்யநிவாசகாய நமः ஓம் வத்சாந்தகாய நமः ஓம் வகத்வேஷிணே நமः ஓம் தைத்யாமுதமகாநிலாய நமः ஓம் மகாஜகரச்சண்டாக்ரியே நமः ஓம் சகடப்பிராணகண்டகாய நமः ஓம் இந்திரசேவ்யாய நமः ஓம் புண்ணியகாத்ராய நமः ஓம் கரஜிதே நமः ஓம் சண்டாதீதிதகே நமः ஓம் தாளபக்வபலாசினே நமः ஓம் காளியபணிதர்ப்பக்னே நமः ஓம் நாகபத்னி ஸ்துதிப்ரீதாய நமः ஓம் பிரளம்பாசுரகண்டனாய நமः ஓம் தாவாக்னிபலஹாரிணே நமः ஓம் பலஹாரிணே நமः ஓம் கதாக்ரஜாய நமः ஓம் கோபாங்கணாச்சலச்சோராய நமः ஓம் பாதோலீலாவிசாரதாய நமः ஓம் வம்சகானப்பிரவீணாய நமः ஓம் கோபீஹஸ்தாம்புஜார்ச்சிதாய நமः ஓம் முனிபத்னியாஹிருதாஹாராய நமः ஓம் முனிஸ்ரேஷ்டாய நமः ஓம் முனிப்பிரியாய நமः ஓம் கோவர்தனாத்ரிசந்தத்ரே நமः ஓம் சங்கிரந்தனதபோபகாய நமः ஓம் சதுத்யானவிலாசினே நமः ஓம் ரசக்ரீடாபராயணாய நமः ஓம் வருணாபியர்ச்சிதாய நமः ஓம் கோபீபிரார்த்திதாய நமः ஓம் புருஷோத்தமாய நமः ஓம் அக்ரூரஸ்துதி சம்பிரீதாய நமः ஓம் குப்ஜாய வனதாயகாய நமः ஓம் முஷ்டிகோரப்பிரகாரிணே நமः ஓம் சாணூரோதரதாரணாய நமः ஓம் மல்லயுத்தாக்ரகண்யாய நமः ஓம் பித்ருபந்தனமோச்சகாய நமः ஓம் மத்தமாதங்கபஞ்சாஸ்யாய நமः ஓம் கம்சக்ரீவாணிகிருந்தனாய நமः ஓம் உக்ரசேனப்பிரதிஷ்டாத்ரே நமः ஓம் ரத்னசிம்ஹாசனஸ்திதாய நமः ஓம் காளநேமிகளத்வேஷிணே நமः ஓம் முஷகுந்தவரப்பிரதாய நமः ஓம் சால்வசேவிததுர்தர்சராஜஸ்மயநிவாரணாய நமः ஓம் ருக்மீகர்வாபகாரிணே நமः ஓம் ருக்மிணீநயனோத்சவாய நமः ஓம் பிரத்யும்னஜனகாய நமः ஓம் காமினே நமः ஓம் பிரத்யும்னாய நமः ஓம் துவாரகாதிபாய நமः ஓம் மன்யாகர்த்ரே நமः ஓம் மகாமாயாய நமः ஓம் ஜாம்பவத்கிருதசங்கராய நமः ஓம் ஜாம்பூணதாம்பரதராய நமः ஓம் கவ்யாய நமः ஓம் ஜாம்பவதி விபவே நமः ஓம் காளிந்தி பிரதிதாராமகேளயே நமः ஓம் குஞ்சாபதம் சகாய நமः ஓம் மந்தாரசுமனோ பாஸ்வதே நமः ஓம் சசீசாபீஷ்டதாயகாய நமः ஓம் சத்ராஜிர்மாணசோல்லாசினே நமः ஓம் சத்யாஜானயே நமः ஓம் சுபாவகாய நமः ஓம் சததர்மகராய நமः ஓம் சித்தாய நமः ஓம் பாண்டவப்பிரியகோத்சவாய நமः ஓம் பத்ரப்பிரியாய நமः ஓம் சுபத்ராயாப்ரார்த்ரே நமः ஓம் நாக்னஜிதி விபவே நமः ஓம் கிரீடகுண்டலதராய நமः ஓம் கல்பபல்லவலாளிதாய நமः ஓம் பைஷ்மீ பிரணயபாஷாபதே நமः ஓம் மித்ரவிந்தாதிவாய நமः ஓம் அபயாய நமः ஓம் சுமூர்த்திகேளி சம்பிரீதாய நமः ஓம் லக்ஷ்மணோதாரமானசாய நமः ஓம் பிராக்ஜோதிஷாதிபத்வம்சினே நமः ஓம் தத்சைன்யாந்தகராய நமः ஓம் அமிர்தாய நமः ஓம் பூமிஸ்துதாய நமः ஓம் பூரிபோகாய நமः ஓம் பூஷணாம்பரசம்யுதாய நமः ஓம் பகுராமாக்ருதாக்லாதாய நமः ஓம் கந்தமால்யாணுலேபனாய நமः ஓம் நரதாதிஷ்டச்சரிதாய நமः ஓம் தேவேசாய நமः ஓம் விஸ்வராஜே நமः ஓம் குரவே நமः ஓம் பாணபாகுவிதாரகாய நமः ஓம் தாபஜ்வர விநாசகாய நமः ஓம் உஷோத்தர்சயித்ரே நமः ஓம் அவ்யக்தாய நமः ஓம் சிவபாக்துஷ்டமானதாய நமः ஓம் மகேசஜ்வர சம்ஸ்துத்யாய நமः ஓம் சீதஜ்வர பயாந்தகாய நமः ஓம் நிர்கராஜோத்தாரகாய நமः ஓம் பௌண்ட்ரகாதிவதோத்யதாய நமः ஓம் விவிதாரிச்சலோத்விக்ன பிராமணேஷு தயாபராய நமः
ఓం జరాసంధబలద్వేషిణే నమః ఓం కేశిదైత్యభయంకరాయ నమః ఓం చక్రిణే నమః ఓం చైత్యాంతకాయ నమః ఓం సభ్యాయ నమః ఓం రాజబంధ విమోచకాయ నమః ఓం రాజసూయక విద్భోక్త్రే నమః ఓం స్నిగ్ధాంగాయ నమః ఓం శుభలక్షణాయ నమః ఓం ధనాభక్షణ సంప్రీతాయ నమః ఓం కుచైలాభీష్టదాయకాయ నమః ఓం చత్వాదిగుణగంభీరాయ నమః ఓం ద్రౌపదీమానరక్షకాయ నమః ఓం భీష్మధ్యయాయ నమః ఓం భక్తవశ్యాయ నమః ఓం భీమపూజ్యాయ నమః ఓం దయానిధయే నమః ఓం దంతవక్త్రశిరచ్ఛేత్రే నమః ఓం కృష్ణాయ నమః ఓం కృష్ణాసఖాయ నమః ఓం స్వరాజే నమః ఓం వైజయంతి ప్రమోదినే నమః ఓం బర్హివర్గ విభూషణాయ నమః ఓం పార్థకౌరవసంధానకారిణే నమః ఓం దుశ్శాసనాంతకారిణే నమః ఓం బుద్ధాయ నమః ఓం విశుద్ధాయ నమః ఓం సర్వజ్ఞాయ నమః ఓం క్రతుహింసాపిణింతకాయ నమః ఓం త్రిపురస్త్రీమాణభంగాయ నమః ఓం సర్వశాస్త్రవిశారదాయ నమః ఓం నిర్వికారాయ నమః ఓం నిర్మమాయ నమః ఓం నిరాభాసాయ నమః ఓం నిరామయాయ నమః ఓం జగన్మోగధర్మిణే నమః ఓం దిగ్వస్త్రాయ నమః ఓం దిక్పతీశ్వరాయ నమః ఓం కల్కినే నమః ఓం లేచ్చప్రకర్త్రే నమః ఓం దుష్టనిగ్రహకారకాయ నమః ఓం ధర్మప్రతిష్ఠాకారిణే నమః ఓం చాతుర్వర్ణ్య విభాగకృతే నమః ఓం యుగాంతకాయ నమః ఓం యుగాక్రాంతాయ నమః ఓం యుగకృతే నమః ఓం యుగభాసకాయ నమః ఓం కామారయే నమః ఓం కామకారిణే నమః ఓం నిష్కామాయ నమః ఓం కామితార్థతాయ నమః ఓం చవిదుర్వరేణ్యాయ భర్గశే నమః ఓం శార్ంగిణే నమః ఓం వైకుంఠమందిరాయ నమః ఓం హయగ్రీవాయ నమః ఓం కైడభారయే నమః ఓం గ్రాహఘ్నాయ నమః ఓం గజరక్షకాయ నమః ఓం సర్వసంశయ విచ్ఛేత్రే నమః ఓం సర్వభక్తసముత్సుకాయ నమః ఓం కపర్దినే నమః ఓం కామహారిణే నమః ఓం కళాయై నమః ఓం కాష్టాయై నమః ఓం స్మృతయే నమః ఓం ధృతయే నమః ఓం అనాథయే నమః ఓం అప్రమేయోజసే నమః ఓం ప్రధానాయ నమః ఓం సనిరూపకాయ నమః ఓం నిర్లేపాయ నమః ఓం నిష్పృగాయ నమః ఓం అసంగాయ నమః ఓం నిర్భయాయ నమః ఓం నీతిపరకాయ నమః ఓం నిష్ప్రేష్యాయ నమః ఓం నిష్క్రియాయ నమః ఓం శాంతాయ నమః ఓం నిష్ప్రపంచాయ నమః ఓం నిధయే నమః ఓం నయాయ నమః ఓం కర్మిణే నమః ఓం అకర్మిణే నమః ఓం వికర్మిణే నమః ఓం కర్మేప్సవే నమః ఓం కర్మభావనాయ నమః ఓం కర్మాంగాయ నమః ఓం కర్మవిన్యాసాయ నమః ఓం మహాకర్మిణే నమః ఓం మహావ్రతినే నమః ఓం కర్మభుజే నమః ఓం కర్మఫలదాయ నమః ఓం కర్మేశాయ నమః ఓం కర్మనిగ్రహాయ నమః ఓం నరాయ నమః ఓం నారాయణాయ నమః ఓం దాంతాయ నమః ఓం కపిలాయ నమః ఓం కామదాయ నమః ఓం శుచయే నమః ఓం దత్రే నమః ఓం జప్త్రే నమః ఓం అక్షమాళావతే నమః ఓం గంత్రే నమః ఓం నేత్రే నమః ఓం లయాయ నమః ఓం గతగే నమః ఓం శిష్టాయ నమః ఓం ద్రట్రే నమః ఓం రిపుద్వేష్ట్రే నమః ఓం రోష్ట్రే నమః ఓం వేష్ట్రే నమః ఓం మహానటాయ నమః ఓం రౌద్రే నమః ఓం పోత్రే నమః ఓం మహాయోర్ద్రే నమః ఓం శ్రద్ధావతే నమః ఓం సత్యధియే నమః ఓం శుభాయ నమః ఓం మంత్రిణే నమః ఓం మంత్రాయ నమః ఓం మంత్రగమ్యాయ నమః ఓం మంత్రకృతే నమః ఓం పరమంత్రహృతే నమః ఓం మంత్రభృతే నమః ఓం మంత్రఫలదాయ నమః ఓం మంత్రేశాయ నమః ఓం మంత్రవిగ్రహాయ నమః ఓం మంత్రాంగాయ నమః ఓం మంత్రవిన్యాసాయ నమః ఓం మహామంత్రాయ నమః ఓం మహాకర్మాయ నమః ఓం స్థిరధియే నమః ఓం స్థిరవిజ్ఞానాయ నమః ఓం స్థిరప్రజ్ఞానాయ నమః ఓం స్థిరాసనాయ నమః ఓం స్థిరయోగాయ నమః ఓం స్థిరాధారాయ నమః ఓం స్థిరమార్గాయ నమః ఓం స్థిరాగమాయ నమః ఓం నిశ్రేయసాయ నమః ఓం నిరీగాయ నమః ఓం అగ్నయే నమః ఓం నిరవద్యాయ నమః ఓం నిరంజనాయ నమః ఓం నిర్వైరాయ నమః ఓం నిరహంకారాయ నమః ఓం నిర్దంభాయ నమః
ఓం నిరసూయకాయ నమః ఓం అనంతాయ నమః ఓం అనంత భాగూరవే నమః ఓం అనంతాంఘ్రగే నమః ఓం అనంతదృశే నమః ఓం అనంతవక్త్రాయ నమః ఓం అనంతాంగాయ నమః ఓం అనంతరూపాయ నమః ఓం అనంతకృతే నమః ఓం ఊర్ధ్వరేతసే నమః ఓం ఊర్ధ్వలింగాయ నమః ఓం ఊర్ధ్వమూర్ధనే నమః ఓం ఊర్ధ్వశాఖకాయ నమః ఓం ఊర్ధ్వాయ నమః ఓం ఊర్ధ్వార్ధ్వరక్షిణే నమః ఓం ఊర్ధ్వజ్వలాయ నమః ఓం నిరాకులాయ నమః ఓం బీజాయ నమః ఓం బీజప్రదాయ నమః ఓం నిత్యాయ నమః ఓం నిదానాయ నమః ఓం నిష్కృతకే నమః ఓం కృతినే నమః ఓం మహతే నమః ఓం అనీయసే నమః ఓం గరిమ్నే నమః ఓం సుషమాయై నమః ఓం చిత్రమాళికాయ నమః ఓం నభస్పృశే నమః ఓం నభసో జ్యోతిషే నమః ఓం నభస్వతే నమః ఓం నిన్నభసే నమః ఓం నభసే నమః ఓం అభవే నమః ఓం విభవే నమః ఓం ప్రభవే నమః ఓం సంభవే నమః ఓం మహీయసే నమః ఓం భూర్భువాకృతగే నమః ఓం మహానందాయ నమః ఓం మహాశూరాయ నమః ఓం మహోరాశయే నమః ఓం మహోత్సవాయ నమః ఓం మహాక్రోధాయ నమః ఓం మహాజ్వలాయ నమః ఓం మహాశాంతాయ నమః ఓం మహాగుణాయ నమః ఓం సత్యవ్రతాయ నమః ఓం సత్యపరాయ నమః ఓం సత్యసంధాయ నమః ఓం సతాంగతయే నమః ఓం సత్యేశాయ నమః ఓం సత్యసంకల్పాయ నమః ఓం సత్యచారిత్రలక్షణాయ నమః ఓం అంతఃసరాయ నమః ఓం అంతరాత్మనే నమః ఓం పరమాత్మనే నమః ఓం చితాత్మనే నమః ఓం రోచనాయ నమః ఓం రోచమానాయ నమః ఓం సాక్షిణే నమః ఓం శౌరయే నమః ఓం జనార్దనాయ నమః ఓం ముకుందాయ నమః ఓం నందనిష్పందాయ నమః ఓం స్వర్ణబిందవే నమః ఓం పురందరాయ నమః ఓం అరిందమాయ నమః ఓం సుమందాయ నమః ఓం కుందమందారహాసవతే నమః ఓం చందనారూఢచండాంగాయ నమః ఓం ఆనందినే నమః ఓం నందనందనాయ నమః ఓం అనసూయానందనాయ నమః ఓం అత్రినేత్రానందాయ నమః ఓం సునంతవతే నమః ఓం శంఖవతే నమః ఓం పంకజకరాయ నమః ఓం కుంకుమాంగాయ నమః ఓం జయాంకుశాయ నమః ఓం అంభోజమకరందాఢ్యాయ నమః ఓం నిష్పంగాయ నమః ఓం అకరపంకిలాయ నమః ఓం ఇంద్రాయ నమః ఓం చంద్రరథాయ నమః ఓం చంద్రాయ నమః ఓం అతిచంద్రాయ నమః ఓం చంద్రభాసకాయ నమః ఓం ఉపేంద్రాయ నమః ఓం ఇంద్రరాజాయ నమః ఓం వాగేంద్రాయ నమః ఓం చంద్రలోచనాయ నమః ఓం ప్రతీచే నమః ఓం పరాచే నమః ఓం పరస్మైధామ్నే నమః ఓం పరమార్థాయ నమః ఓం పరాత్పరాయ నమః ఓం అపారవాచే నమః ఓం పారగామినే నమః ఓం పారావారాయ నమః ఓం పరావరాయ నమః ఓం సగస్వతే నమః ఓం అర్థదాత్రే నమః ఓం సహనాయ నమః ఓం సాగజినే నమః ఓం జైనే నమః ఓం తేజస్వినే నమః ఓం వాయు విసిగినే నమః ఓం తపస్వినే నమః ఓం తాపసోత్తమాయ నమః ఓం ఐశ్వర్యోద్భూతికృతే నమః ఓం భూతయే నమః ఓం ఐశ్వర్యాంగకలాపవతే నమః ఓం అంబోధిశాకినే నమః ఓం భగవతే నమః ఓం సర్వజ్ఞాయ నమః ఓం సమపారకాయ నమః ఓం మహాయోగినే నమః ఓం మహాధీరాయ నమః ఓం మహాభోగినే నమః ఓం ప్రభవే నమః ఓం మహావీరాయ నమః ఓం మహాతుష్టయే నమః ఓం మహాపుష్టయే నమః ఓం మహాగుణాయ నమః ఓం మహాదేవాయ నమః ఓం మహాధర్మాయ నమః ఓం మహేశ్వరాయ నమః ఓం సమీపకాయ నమః ఓం దూరగామినే నమః ఓం స్వర్గమార్గనిరర్గళాయ నమః ఓం నగాయ నమః ఓం నగధరాయ నమః ఓం నాగాయ నమః ఓం నాగేశాయ నమః ఓం నాగపాలకాయ నమః ఓం హిరణ్మయాయ నమః ఓం స్వర్ణరేతసే నమః ఓం హిరణ్యాక్షుడే నమః ఓం హిరణ్యదాయ నమః ఓం గుణగణ్యాయ నమః ఓం శరణ్యాయ నమః ఓం పుణ్యకీర్తయే నమః ఓం పురాణగాయ నమః ఓం జన్యభృతే నమః ఓం జనధనద్ధాయ నమః ఓం దివ్యపంచాయుధాయ నమః ఓం వశినే నమః ఓం దౌర్జన్యభంగాయ నమః ఓం పర్జన్యాయ నమః ఓం సౌజన్యనిలయాయ నమః ఓం అళయాయ నమః ఓం
जलंधरान्तकाय नमः ओम भस्मदैत्यनाशिने नमः ओम महामनसे नमः ओम श्रेष्ठाय नमः ओम श्रविष्ठाय नमः ओम द्रागिष्ठाय नमः ओम गरिष्ठाय नमः ओम गरुडध्वजाय नमः ओम ज्येष्ठाय नमः ओम दृढिष्ठाय नमः ओम वर्चिष्ठाय नमः ओम द्राघीयसे नमः ओम प्रणवाय नमः ओम फणिने नमः ओम संप्रदायकराय नमः ओम स्वामिने नमः ओम सुरेशाय नमः ओम माधवाय नमः ओम माधवे नमः ओम निन्निवेशाय नमः ओम विधये नमः ओम वेधसे नमः ओम बलवते नमः ओम जीवनाय नमः ओम बलिने नमः ओम स्मर्त्रे नमः ओम श्रोत्रे नमः ओम विकर्त्रे नमः ओम ध्यात्रे नमः ओम नेत्रे नमः ओम समाय नमः ओम असमाय नमः ओम होत्रे नमः ओम पौत्रे नमः ओम महाभक्त्रे नमः ओम रन्त्रे नमः ओम मन्त्रे नमः ओम खलान्तकाय नमः ओम धात्रे नमः ओम ग्राघयित्रे नमः ओम मात्रे नमः ओम नियन्त्रे नमः ओम अनन्तवैभवाय नमः ओम गोप्त्रे नमः ओम गोपयित्रे नमः ओम हन्त्रे नमः ओम धर्मजागरित्रे नमः ओम धवाय नमः ओम कर्त्रे नमः ओम क्षेत्रकराय नमः ओम क्षेत्रप्रदाय नमः ओम क्षेत्रज्ञाय नमः ओम आत्मविदे नमः ओम क्षेत्रिणे नमः ओम क्षेत्रकराय नमः ओम क्षेत्रप्रियाय नमः ओम क्षमकराय नमः ओम मरुते नमः ओम भक्तिप्रदाय नमः ओम मुक्तिदाय नमः ओम शक्तिदाय नमः ओम युक्तिदायकाय नमः ओम शक्तियुजे नमः ओम मौक्तिकस्रग्विणे नमः ओम सूक्तये नमः ओम आम्नाय सूक्तिकाय नमः ओम धनञ्जयाय नमः ओम धनाध्यक्षाय नमः ओम धनिकाय नमः ओम धनदाधिपाय नमः ओम महाधनाय नमः ओम महामानिने नमः ओम दुर्योधन विमानिताय नमः ओम रत्नाकराय नमः ओम रत्नरोचिषे नमः ओम रत्नगर्भाश्रयाय नमः ओम शुचये नमः ओम रत्नसाणुनिधये नमः ओम मौलिरत्नभासे नमः ओम रत्नकङ्कणाय नमः ओम अन्तर्लक्षाय नमः ओम अन्तरभ्यासिने नमः ओम अन्तर्ध्ययाय नमः ओम जितासनाय नमः ओम अन्तरङ्गाय नमः ओम दयावते नमः ओम अन्तर्मायाय नमः ओम महार्णवाय नमः ओम सरसाय नमः ओम सिद्धरसिकाय नमः ओम सिद्धये नमः ओम साध्याय नमः ओम सतागतये नमः ओम आयुप्रदाय नमः ओम महायुष्मते नमः ओम अचिष्मते नमः ओम ओषधीपतये नमः ओम अष्टश्रिये नमः ओम अष्टभागाय नमः ओम अष्टगगुव्याप्तयशसे नमः ओम रतिने नमः ओम अष्टापदाय नमः ओम स्वर्णाभाय नमः ओम अष्टमूर्तये नमः ओम त्रिमूर्तिमते नमः ओम स्वप्नाय नमः ओम स्वप्नगाय नमः ओम स्वप्नाय नमः ओम सुस्वप्नफलदायकाय नमः ओम दुःस्वप्नध्वंसकाय नमः ओम ध्वस्तदुर्निमित्ताय नमः ओम शिवङ्कराय नमः ओम सुवर्णवर्णाय नमः ओम संभाव्याय नमः ओम वर्णिताय नमः ओम वर्णसम्मुखाय नमः ओम सुवर्णमुखरीतिरशवध्यातपदाम्बुजाय नमः ओम दाक्षायिणेव च स्तुष्ट्याय नमः ओम दुर्वासो दृष्टिगोचराय नमः ओम अम्बरीषप्रदप्रीताय नमः ओम महाकृतिविभञ्जनाय नमः ओम महाभिचारकध्वंसिने नमः ओम कालसर्पभयान्तकाय नमः ओम सुदर्शनाय नमः ओम कालमेघश्यामलाय नमः ओम श्रीमन्त्रभाविताय नमः ओम हेमाम्बुजधरस्नायिने नमः ओम श्रीमनोभाविताकृतये नमः ओम श्रीप्रदत्ताम्बुजस्रग्विणे नमः ओम श्रीकेलये नमः ओम श्रीनिधये नमः ओम भवाय नमः ओम श्रीप्रदाय नमः ओम वामनाय नमः ओम लक्ष्मीनायकाय नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम संतृप्ताय नमः ओम तर्पिताय नमः ओम तीर्थस्नात्रसौख्यप्रदर्शकाय नमः ओम अगस्त्यस्तुतिसंहृष्टाय नमः ओम दर्शिदाव्यक्तभावनाय नमः ओम कपिलार्चिषे नमः ओम कपिलवते नमः ओम सुस्नादाघविपाटनाय नमः ओम वृषाकपगे नमः ओम कपिस्वामी मनोन्दस्थितविग्रहाय नमः ओम मणिप्रियाय नमः ओम अर्थसंभाव्याय नमः ओम जनलोकविधायकाय नमः ओम मणिप्रभाय नमः ओम मणितेजसे नमः ओम शुभाभीष्टप्रदाय नमः ओम यमिने नमः ओम वारुणक्षेत्रनिलयाय नमः
ఓం వరుణాయ నమః ఓం వారణార్చితాయ నమః ఓం వాయుస్థానకృత వాసాయ నమః ఓం వాయుగాయ నమః ఓం వాయుసంభృతాయ నమః ఓం యమాంతకాయ నమః ఓం అభిజననాయ నమః ఓం యమలోక నివారణాయ నమః ఓం యమినామగ్రగణ్యాయ నమః ఓం సంయమినే నమః ఓం యమభావితాయ నమః ఓం ఇంద్రోధ్యాన సమీపస్థాయ నమః ఓం ఇంద్రదృగ్విషయాయ నమః ఓం ప్రభవే నమః ఓం యక్షరాట్సరసీవాసాయ నమః ఓం అక్షయనిధి కోశకృతే నమః ఓం స్వామి తీర్థకృత వాసాయ నమః ఓం స్వామిధ్యేయాయ నమః ఓం అధోక్షజాయ నమః ఓం వరాహాద్యష్టతీర్థాభిసేవిదాంఘ్రిధరోరుగాయ నమః ఓం పాండుతీర్థాభిషిక్తాంగాయ నమః ఓం యుధిష్ఠిరవరప్రదాయ నమః ఓం భీమాంధకరణారూఢాయ నమః ఓం శ్వేతవాగణసఖ్యవతే నమః ఓం నకులాభయదాయ నమః ఓం మాతృసకదేవాభివందితాయ నమః ఓం కృష్ణాసపదసంధాత్రే నమః ఓం కుంతీస్తుతిరతాయ నమః ఓం దమినే నమః ఓం నారదాదిమునిస్తుత్యాయ నమః ఓం నిత్యకర్మ పరాగణాయ నమః ఓం ధరిసిదావ్యక్తరూపాయ నమః ఓం వీణానాద ప్రమోదితాయ నమః ఓం షట్కోటితీర్థచర్యాపదే నమః ఓం దేవతీర్థకృతాశ్రమాయ నమః ఓం బిల్వామళజలస్నాయినే నమః ఓం సరస్వత్యంబుసేవితాయ నమః ఓం తుంబురూదక సంస్పర్శజన చిత్తతమోపకాయ నమః ఓం మత్సవామణ కూర్మాది తీర్థరాజాయ నమః ఓం పురాణభృతే నమః ఓం చక్రధ్యయపదాంబుజాయ నమః ఓం శంఖపూజితపాదుకాయ నమః ఓం రామతీర్థవికారిణే నమః ఓం బలభద్రప్రతిష్ఠితాయ నమః ఓం జామదగ్నిధరస్థీర్థజలసేచన తర్పితాయ నమః ఓం పాపాపకారి కీలాళసుస్నాదాఘవినాశనాయ నమః ఓం నాభోగంగాభిషిక్తాయ నమః ఓం నాగతీర్థాభిషేకవతే నమః ఓం కుమారధారాతీర్థస్థాయ నమః ఓం వటువేషాయ నమః ఓం సుమేఖలాయ నమః ఓం వృద్ధస్య సుకుమారత్వప్రదాయ నమః ఓం సౌందర్యవతే నమః ఓం సుఖినే నమః ఓం ప్రియంవదాయ నమః ఓం మహాకుక్షయే నమః ఓం ఇక్ష్వాకుకులనందనాయ నమః ఓం నీలగోక్షీరధరాభువే నమః ఓం వరాహాచలనాయకాయ నమః ఓం భరద్వాజ ప్రతిష్టావతే నమః ఓం బృహస్పతి విభావితాయ నమః ఓం అంజనాకృత పూజాపదే నమః ఓం ఆంజనేయకరార్చితాయ నమః ఓం అంజనాద్రినివాసాయ నమః ఓం ముంజకేశాయ నమః ఓం పురందరాయ నమః ఓం కిన్నరద్వయ సంబంధి బంధమోక్షప్రదాయకాయ నమః ఓం వైఖానసమకారంభాయ నమః ఓం వృషజ్ఞేయాయ నమః ఓం వృషాచలాయ నమః ఓం వృషకాయ ప్రభేత్రే నమః ఓం క్రీటనాచార సంభ్రమాయ నమః ఓం సంవత్సలేయవన్యస్తరాజ్యాయ నమః ఓం నారాయణ ప్రియాయ నమః ఓం దుర్మేధో భంజకాయ నమః ఓం ప్రాజ్ఞాయ నమః ఓం బ్రహ్మోత్సవమగోత్సుకాయ నమః ఓం భద్రాసురచిరక్షేత్రే నమః ఓం భద్రక్షేత్రిణే నమః ఓం సుభద్రవతే నమః ఓం మృగయాక్షిణ సన్నాహాయ నమః ఓం శంఖరాజన్యతుష్టితాయ నమః ఓం స్థాణుస్తాయ నమః ఓం వైనతేయాంగభావితాయ నమః ఓం అశరీరవతే నమః ఓం భోగీంద్రభోగసంస్థానాయ నమః ఓం బ్రహ్మాదిగణసేవితాయ నమః ఓం సహస్రార్కచ్చటాభాస్వద్విమానాందస్థితాయ నమః ఓం గుణినే నమః ఓం స్వక్సనకృతస్తోత్రాయ నమః ఓం సనంతనవరివ్రతాయ నమః ఓం జాహ్నవ్యాధినదీసేవ్యాయ నమః ఓం సురేశాత్యభివందితాయ నమః ఓం సురాంగణా నిత్యపరాయ నమః ఓం గంధర్వోద్గాయన ప్రియాయ నమః ఓం రాగేందు సంఘాసరణఖాయ నమః ఓం కోమలాంఘ్రిధరోరుగాయ నమః ఓం కచ్చపప్రపదాయ నమః ఓం కుందగుల్ఫకాయ నమః ఓం స్వచ్ఛకూర్పరాయ నమః ఓం మేధురస్వర్ణవస్త్రాఢ్యకడిదేశస్థమేఖలాయ నమః ఓం ప్రోళ్ళసచ్చురికాభాస్వత్కడిదేశాయ నమః ఓం శుభంకరాయ నమః ఓం అనంతపద్మజస్థాననాభయే నమః ఓం మౌక్తికమాళికాయ నమః ఓం మందారచాంపేయమాళినే నమః ఓం రత్నాభరణసంవృతాయ నమః ఓం లంబయజ్ఞోపవీతినే నమః ఓం చంద్ర
చంద్రశ్రీఖండలేపవతే నమః ఓం వరదాయ నమః ఓం అభయదాయ నమః ఓం చక్రిణే నమః ఓం శంఖినే నమః ఓం కౌస్తుభదీప్తిమతే నమః ఓం శ్రీవత్సాంకితవక్షస్కాయ నమః ఓం లక్ష్మీ సంస్కృతకర్తటాయ నమః ఓం నీలోత్పళనిభాగారాయ నమః ఓం శోణాంభోజ సమాననాయ నమః ఓం కోటిమన్మథలవన్యాయ నమః ఓం చంద్రికాస్మితపూరితాయ నమః ఓం స్వధాసోచ్చోర్ధపుండ్రాయ నమః ఓం కస్తూరీతలకాంచితాయ నమః ఓం పుండరీకక్షణాయ నమః ఓం స్వచ్ఛాయ నమః ఓం మౌళిశోభావిరాజితాయ నమః ఓం పద్మహస్తాయ నమః ఓం పద్మనాభాయ నమః ఓం సోమమండలకాయ నమః ఓం బుధాయ నమః ఓం మణిమండలకాయ నమః ఓం సూర్యాయ నమః ఓం సూర్యమండల సంస్థితాయ నమః ఓం శ్రీపతకే నమః ఓం భూమిజానకే నమః ఓం విమలాత్యభిసంభృతాయ నమః ఓం జగత్కుటుంబజనిత్రే నమః ఓం రక్షకాయ నమః ఓం కామితప్రతాయ నమః ఓం అవస్థాత్రయయంత్రే నమః ఓం విశ్వతేజస్వరూపవతే నమః ఓం జ్ఞప్తయే నమః ఓం జ్ఞేయాయ నమః ఓం జ్ఞానగమ్యాయ నమః ఓం జ్ఞానాతీతాయ నమః ఓం సురాదిగాయ నమః ఓం బ్రహ్మాండాంతర్బహిర్వ్యాప్తాయ నమః ఓం వెంకటాత్రికదాధరాయ నమః ఓం లక్ష్మీ వెంకటేశార్పణమస్తు. ఓం శ్రీయే నమః ఓం లోకధాత్రే నమః ఓం బ్రహ్మమాత్రే నమః ఓం పద్మనేత్రాయ నమః ఓం పద్మముఖ్యే నమః ఓం ప్రసన్నముఖపద్మాయే నమః ఓం పద్మకాంత్యే నమః ఓం బిల్వవనస్తాయే నమః ఓం విష్ణుపత్న్యే నమః ఓం విచిత్రక్షోభధారిణ్యే నమః ఓం భృతృశ్రోణ్యే నమః ఓం పక్వబిల్వఫలాపేన తుంగస్తన్యే నమః ఓం సురక్తపద్మపత్రాభకరపాతలాయే నమః ఓం సుభాగే నమః ఓం సురత్నాంగతకేయూరకాంచీనూపుర శోభితాయే నమః ఓం యక్షకర్తమసన్లిప్త సర్వాంగాయే నమః ఓం కటకోజ్వలాయే నమః ఓం మాంగళ్యాభరణై చిత్రైర్ముక్తాహారైర్విభూషితాయే నమః ఓం తాడంగైరవతం చైత్య శోభమాన ముఖాంబుజాయే నమః ఓం పద్మహస్తాయే నమః ఓం హరివల్లభాయే నమః ఓం ఋగ్యజుస్సామరూపాయే నమః ఓం విద్యాయే నమః ఓం అభ్యుజాయే నమః ఓం శ్రీ మహాలక్ష్మీ నమః ఓం పద్మావత్యై నమః ఓం శ్రీం శ్రీం శ్రియై నమః. ఓం తద్విష్ణో పరమం పదకం సదా పశ్యంతి సూర్యః దివీప్తక్షురాసదం తద్విప్రాసో విభన్యభోజాగృవాగం సస్యమింధతే విష్ణోర్యత్పరమం పదం పర్యాప్యానంతరాయ యదర్భస్తోమోధిరాత్రముత్తమమహద్భవతి సర్వస్యాప్తే సర్వసజిత్యై సర్వమేవ తేనాప్నోతి సర్వం జయతి హరిః ఓం. స్వామినః స్వస్తి మంత్రార్థాః సత్యాः సఫలాः సన్నిధి భవంతో మహాంతో నిగృహంతో సశ్రీదేవదేవ సశ్రీమదఖిలాండకోటిబ్రహ్మాండనాయకः సశ్రీపతే పురుషోత్తమస్య శ్రీభూమినీలాళర్మేల్మంగాసమేత శ్రీ శ్రీనివాసస్వామినः నిత్యం పూర్ణారాధనం భూయాదితి భవంతో మహాంతో నిగృహంతో నిత్యోత్సవ పక్షోత్సవ మాసోత్సవ సంవత్సరోత్సవాः అహరహర అభివృత్తాः భూయాదితి భవంతో మహాంతో నిగృహంతో సాదరారాధనాంగభూతస్తోత్రసహస్రనామాక్షరేణ భగవాన్ సర్వాత్మకः సుప్రీతः సుప్రసన్నో వరదో భూత్వా. గోత్రోద్భవస్య బాలాజాచార్యుశర్మణः సకుటుంబక్షేమస్థైర్విజయవీర్యాయుధారోగ్యైశ్వర్యాభివృద్ధిరస్తు సర్వే జనాः సుఖినో భవంతు సమస్తసన్మంగళాని భవంతు సత్యాయేతాశిషः సంతు సకల కళ్యాణ సమర్థిరస్తు.
नाथः सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि। हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद। प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ।